कोनो मर्दे मेहरारू में झगड़ा भइल तो देखा मर्दे मेहरारू का झगड़ा ऐसा हो कि हई गर्मी का महीना बा साझी का झगड़ा होई अगर सवेरे हो जाई तो साझी होत समझौता हो जाला साझी का हो जाला तब हिंसारा होत समझौता हो जाला। लेकिन दूगो मर्द मेहरारू का झगड़ा ऐसा भइले हमहन की धरती पर कि ओमे कोनो समझौता ना भइल। आ देखो सरोज जी मेहरारू खिसियाल बिया मर्द मनावता मेहरारू नइखे मानत मर्द चिरौरी करता। अगर उतना चिरौरी तोहार में है उतना मर्द तोहार चिरौरी जो तोहाके कह दे तो देखे वाला लोग ये तोहरा मर्द के कहिया कि मारा सारे बड़ा मौगुड़िली बा ई मेहरारू के चिरौरी करता। लेकिन वो मर्दे के केहू ना कहल मर्द चिरौरी कह के का कहता हंसेलू तो लगेला कि वो गेली अजोरिया अरुसेलू तो हो जाला ना। मर्द कहता कि अरे हमार रानी जब तुम मुस्कियालू तो बुझाला कि अजोरिया उगता लेकिन जब खिसिया जालू तो बुझाला कि साला भादो का अनहरिया घेर ले बा उहे मरद कहत बा लगेला कि उगली अजोरिया रुसलू तो हो जाला या बाड़ू जीवन केरो तू ही बाड़ू जीवन केरो सनिया न हो जैसे निकले परा। मरद कहता कि देखो तू हमार प्राण प्यारी बाड़ू मान जा ना तो हमार प्राण छूट जाई। लेकिन बाहरे मेहरारू के जीत मरद एगो और बात कहलस का चाहे हंसावा यारो वावा न हो बानी तोहरो गुना पहर हम जपीले हो गोरिया तोहरा ये 101 रुपए से सम्मानित किए आदरणीय बड़े भैया श्री झिंगुर यादव ग्राम पिपरा भानमती की धरती से भाई के बहुत बहुत नमस्ते प्रणाम। सब भैया लोगन के नमस्ते प्रणाम बा। मर्द यहाँ ले कह दिलस कि हमार रानी अगर ना मनबू तो हमार प्राण निकल जाई। मेहरारू कहलस कि मर जा चाहे जियो हम जौन कहता नहीं वो करो। तुहारा के देखी के जुड़ाई जाले छतिया बाड़ू जमान तू हमार
तनिया न हो जैसे निकाले परा। मर्द के रहे उ मेहरारू के रहे उतना चिरौरी की बात भी वो मर्दे के केहू मौग ना कहल आ मेहर मौगा ना कहल। उ मर्द के रहे राजा दशरथ। राजा दशरथ अपना मेहरारू कई के जब खिसिया गईली को भवन में जाके सूत गईली तो गईला मनावे खातिर कि मान जा, लेकिन बाहरे मेहरारू का जीत। राजा दशरथ यहाँ ले कहला कि अगर ना मनबू तो हमार प्राण छूट जाई। बाहरे कई कहली कि चाहे कुछ होके हमार जवन थी बा वादा बा पूरा होके के चाहे। ए भैया राजा दशरथ अपना मेहरारू का बात मान गईला। राम के वनवास हो गई। मेहरारू के बात मर्दे के माने के चाहे कि ना माने के चाहे तनी आप लोग सोचत विचारत रही। राजा दशरथ मान गईला तो राम के वनवास भइल और उनहु का बहुत भइल। रावण अपना मेहरारू मंदोदरी का बात ना मनलस तो लंका का नाश भइल और रावणों का जान गई।